ए वो डमरू के बाबू, एक कन आ तो। राह वो सरपंचिन, आत हंव, राह। एती आ पहली तैं हा, ओती काय काम करत हस तेन ला बाद म करत रबे। चल, चल, चल रे दादा, चलो बुलावा आया है, डौकी ने मुझे बुलाया है। पता नहीं क्या काम है उसका, मुझे मेड़वा डौका बनाया है। कैसे सरपंचिन, खाना पीना चुर गे का वो? ओतेक जुहर के चिल्लावत हंव, चिल्लात चिल्लात मोर मुंह कान घला पिरा गे। अउ काय करत रहे तैं ओती? लंडा काम बुता करा करा के मार डरे मोला। बिहन्ने ले उठ के मार गोबर कचरा ल करत हंव। अउ कोठा बहरा गे? ओला तो काल राते कन के बहार डरे हंव, बिहन्हा बहरे ल झिन लगे कहिके, बढ़िया खरहेरा म खरहेर खरहेर के बहरे हंव। अउ लान के खेत बहरत रही हूँ रोज रोज ओही चोही ला। भात बासी ला कैसे अटिया अटिया के तीन टाइम खाथच? भातो ल मत खाए कर, काली जुहर खाए रहे कहिके, एक दिन दू दिन के बाद खाए कर। मोर दिमाग खराब होही ना त थूर थार दूहूं तोला, काबर बलाए हस तेन ला बता। मैं गांव के सरपंच हरंव, तेला निचट मेड़वा बना के रखे हवच, तोर इशारा म नाचहूं मैं ह। अब कुछ बोलबे रे रांड़ जात, के अइसनहे बोक बाय खड़े रहिबे? सुन न गा, तैं ह सरपंच होबे अपन गांव बर, मोर बर मोर डौका अस डौका, एक खइत एक खइत मोर इशारा म हजार खइत नाचबे। नचवातेच तो हस लाड़ अपन इशारा म, अउ कइसे नचवाबे? तेला तैं जान रे भाई। ले भइगे निपोर, मुंह ल झिन फुलो घुघवा बरोबर। जा बनिहार खोज के लाबे। काजत बर बनिहार रे, रात दिन के तोर फांदा म मर गेंव साले ला, कभू बनिहार खोज, कभू भुथियार खोज, फलाना खोज, ढकाना खोज, देला दोला, तोर कुछु काम ह सिराबे नइ करे का रे रात दिन? तोर कुछु न कुछु खंगेच रथे। अब काय काम आगे तोर बनिहार म? मरघट्टी ले तोर ददा खाड़ा ला खनवा के लानहूं कथंव। सारा लेके मोर ददा के बारे म आन तन गोठियाबे ना त कनसोत्तल पीठिया त पाकिच जही तोर। अपन तरफ कइसे जरे असन लगिस हे, अउ खेत खार कती जाथा त तोर आँखी फूट गे हवय का? थरहा लगाए के लइक हो गे हवय, बनिहार खोज के लगवा डरंव कहिके। लेथे ले लगवाए रहिबो त ओ समय गर्मी फसल बोबो लउहा। ले डौकी जात हंव भइगे वो, गुस्सा झइन हो, खोज के लानहूं बनिहार, के झन लानहूं, केसना केसना लानहूं, तेन ला बता दे बस। एसने म निपोर मोर मुंह आन तान खुलथे, बुढ़वा हो गेच, अब कथच केसना बनिहार लानहूं, अइसे कहिथच। गांव के सरपंच घला अचका देख के तोला सरपंच चुने हे भाई, जा सुघर मड़िया के कमाही तइसनहा लानबे। अब बने 40-50 झन ले आबे, एक दिन म बने 3-4 एकड़ ले लगा रहे, नहीं त कतका दिन जाही। अरे ले, ओ डौकी तैं कहत हस तेसनेच बनिहार लानहूं, जात हंव। त दांत ले सोकाय निपोरत हवस, जा ना। डौकी मन जगह ना नइ सकच बाबू रे, चीत पत सब इंकरेच ए। आमा के दिन त आमा, अमली के दिन त अमली। अब मोर डौकी तो निच्चट जी छुट्टी ने साले ला देखत हस। गांव के सरपंच हरंव, एती मोरे गांड़ मारे धरे हे। गांव ला का संभालहूं मैं ह साले ला, अपन डौकी ल नइ संभाले सकत हंव तेन ह। ए ह गांव के सरपंच थोड़ी न हरे जी, ए गरियार बइला ए, साले ला कोचके बिगर कुछु कामेच ल नइ करय, तुतारी धर के कोचके ल लगथे। निपोर आज तो बनिहार खोजेच ला लगही, नहीं त डौकी मार डरही मोला। दौड़व रे दादा। अरे घुच रे बिलार, रद्दा ल घुच रे, घुच रे। सारा घुच कथंव तोला त समझ म नइ आत रे, रद्दा म अड़ियाय खड़े हच। ददा, तोला का होगे सरपंच साहेब, एतेक लक्कर लक्कर दौड़त जात हस जानू मानू। तोर टूरी ह मोर टूरा संग भाग गे तइसे। तेरे दाई साले, आने काम म जात हंव तेकर नहीं तेला भी मार मार के चित कर दे रहतेंव। मोर टूरी ह संस्कारी ए, तोरे टूरा कस बेवड़ा नो हे, जेन हेती तेती लुटू फांदा म रही। देख सरपंच, तैं हेती तेती मोर टूरा के बारे म झिन गोठिया, है ना? मोर टूरा ह मोर पैसा के दारू पीथे, तोर काय गांड़ पिरात हवय, तोला दरुहा मंधा कहत हच? तेकर दाई रे, आज मोर डौकी मोला बनिहार खोजे बर नइ भेजे रहतिस ना, त तोला चित कर देतेंव वही जगह सोट सोट के। जात हंव, टाइम होथे तेकर ले, कोनो दिन आन दिन पाहंव तोला ना, त चितियाहूं। घुस सारा रास्ता ले। तैं कहाँ ले बनिहार पाबे? बनिहार ला तो मैं पहिली ले चेता रखे हंव, पूरा गांव के बनिहार के ठेकेदार मैं आंव। मैं जिहां कहिथंव तिहां जाथे, जा ना खोज डर। मोरेच तीर आबे बाबू बनिहार खोजे बर लठरत लठरत। ओतके टाइम तोर सरपंची के भूत ल उतारहूं। ए मोटकी भौजी मन घर बने गंज झन आदमी हे गा, जात हंव ओकरे घर जाहूं। आन के खंद खुंदाई जाही त फेर लफड़ा हो जाही। अउ फेर मोर डौकी ला तो जानथा रे भाई, खुला चिमट के झगरा करइया ए। भौजी, ए भौजी, घर म कोन हवव? ए मोटकली भौजी, सुनत हच वो? ए भौजी। लाड़े भौजी मन घला चिटपोट नइ करत रे, एतेक जोर होगे मोला चिल्लात इहां, कुकुर बिलाई कस भूं भूं करत हंव तभो ले। कइसे गुडू, हमरे वोट दे म इहां चुनाव ल जीते हवा, सरपंच बने हवा, अउ हमरे घर के दुवारी म आके हमी मन ला लाड़ झट्टा देखात हच? तुंहर एतेक हिम्मत, तैं हमरे घर म आके हमी मन ला गारी बकबे? बलात तो हंव अभी तोर भैया ला। अब ओसना नोहय भौजी। अब का बबा, ओसना नोहय भौजी करत हच? अभीचे तो सुने हंव मैं अपन दुनों कान म। लाड़ झट बकत रहे हे तीरा हमर दुवारी मेरा। माफ करिहा भौजी, चमड़ा के जबान फसल गे वो। चमड़ा के जबान हमरो जगह हे गुड्डू, फेर हमर नइ फसलय। ले भौजी भइगे वो, माफी देबे मोला अपन लइका समझ के। अउ काली जुहर हमर खेत म थरहा लगाय ला आहा, के झन होथा तुमन? देख बाबू, तैं ककरो घर दुवार म जाथस ना, त अके बके झिन कर, प्यार से बात करे कर। मैं आंव ना, त समझ गे, आने रती त बिकुल कूट के मारतिन तोला। हव न भौजी, माफ करबे वो मोला, बहुत बड़े गलती होगे। का करंव, मोर डौकी के चक्कर म ना गारी दे पारथंव। ओहू बुजुर बुजुर दिन भर लागत रथे त काय करबे, दिमाग का टेंशन म रथे ना, त गाली गलौज निकल जाथे, चमड़ा के जबान हे भौजी, फिसल जाथे वो, माफी देबे। ले ठीक हे बाबू, माफ कर देंव तोला, लेकिन आइंदा से याद रखबे। ठीक हे भौजी, लेकिन ना कल हमर खेत म थरहा लगाए जाहव भाई, जम्मो झन, कै झन होथव ते झन। हमन सब झन माई पिल्ला मिला के 17 झन होथन। ददा रे भौजी, त फेर एला घर काबर कथव, एला जिला घोषित करवावा। रोगहा सरपंच, तैं एती भुथियार खोजे आए हस के जनगणना करे आए हस? सुवारी भौजी, सुवारी, सुवारी। ददा रे, रोगहा मोला सुवारी कथे रे। इसकी बहन की, लोड़ू साले। ए जी, आ तो एती, सरपंच आए ते मोला सुवारी वारी कहत हे। काय होगे वो? काय बरोर बरोर करत हस? अरे आ तो तैं एती, एती सरपंच आए हवय, मोला आन तान कहत हे। ए दे आत हे अब तोर भैया, ओकरे जगह निपटबे। अब भौजी, मैं तोला कुछू नहीं कहे वो। कइसे नहीं कहे रे लबरा भड़ुआ? काय होगे जी, काबर जंगात हस देख? देख ना जी, ये भड़ुआ ह मोला सुवारी कहिथे। अरे साले, ते मोर डौकी सुवारी कहिबे रे? जा तो भोथवा टंगिया ल मोर लान, ए साले ला काटन दे। ददा, मोर जान नहीं बाँचय अब तो, भागव रे ददा। जा लान ना वो, काय बोकबाय देखत हस, जल्दी लान। हव, लानत हंव। बोकरा सन काटहूं साले ला आज। ए साले अनपढ़ मन एको अक्षर पढ़े नहीं हे, कक्षा म जाके ते मन काय जानही रे? साले ल माफी मांगत हंव इंग्लिश म, अंग्रेजी म, ते मन मोला डौकी कहत हे कहिके कहत हे, सुवारी कहि दिस कहिथे। मैं बने असन कहे हंव, सुवारी भौजी, सुवारी कहिके माफी मांगे हंव ओकर जगह। अब देख ले, अब भोथवा टंगिया मोला काटबो कहत हे। अरे लान ना वो, जल्दी लान ना वो। अरे रुक रे साले, कहाँ भागत हस तैं ह रे? मैं ह मरे बर रुकहूं रे साले अनपढ़ होवा, मैं तो पल्ला भागेंव ददा, जान बचिस त लाखों पाए, लौट के सरपंच घर को आए। साले नंगरा, सरपंच बना देन त पावर ह बाढ़ गे रे, आन के डौकी ल अपन डौकी कहत हस। ए दार के सरपंची चुनाव म बताबो बेटा तोला रे, हरवाबो रे साले नहीं तो। सुन ना जी, टंगिया ह नहीं मिलत हे। अब का निपोर काम के रे साले, सरपंच ह तो खरहत्था भाग गे। ले चल अब तैं घर कोती, तोर खूबसूरती ला देख के साले मन झकमका जात हे। साले ला बुढ़िया हे त का भइस रे, मोर डौकी खूबसूरत हे भाई, तोप के राखहूं कोई मत देखे तइसना मइस्टा के अंदर म।